நாராயணியம் எட்டாவது தசகம் பிரளயமும் சிருஷ்டியும் एवं तावत् प्राकृत प्रक्षयान्ते ब्राह्मे कल्पे ह्यादिमे लब्ध जन्मा ब्रह्मा भूयस्वत्त एवाप्य वेदां सृष्टिं चक्रे पूर्व कल्पो चतुर्युग सहस्रमितानि तावन्मिताश्च रजनीर् बहुसो निनाय निद्रात्स्यौत्वयनिलीय समं स्वसृटैहि नैमित्तिक प्रलय महाहुरतोस्य रात्रिं अस्माद्र आम पुनर हरमुख करोत तुल्याम् सृष्टिं करोत् अनुदिनं सववत् प्रसादात् प्रागब्रह्मकल्प जनुषां च परायुषां तु सुप्तप्रबोधनसमास्थितदा वि सृष्टिहि पञ्चासदब्द मदुना स्ववयोर्दर्ूपं एकं परात्मतिवृद्ध हि वर्तते स तत्रांत्य रात्रि भूमन पश्चाहि दिनावतरणे च भवद्विलासान् दिनावसाने त सरोजयोनिः सुषुप्तिकामस्वै सन्निलील्ये जगन्ति छत्पज्जटरं समीयुः तदेदम् एकार्णवमासविश्वं तवैवशे पणिराजिशेषे जलैकशेषे भुवनेश्मशेषे आनन्दसान्द्रानुभवस्वरूपः स्वयोगनिद्रा परिगुध्रितात्मा कालाख्यशक्ति प्रलयावसने प्रबोधये या दिशता किलाद प्रशुद्ध परशुद्धशक्ति व्रज तत्र किल जीवदाम्ना चतुर्युगानां च सहस्रमेव त्वयि प्रसुप्ते पुनरद्वितीये कालाक्यशक्तिः प्रथमप्रबुद्धा प्रापोदय त्वां किल विश्वनाथ विबुध्य च त्वं जलगर्भसायिन् विलोक्य लोकान् अखिलान् प्रलीनान तेष्वेव सूक्ष्मात्मतया निजान्तस्थितेषु विश्वेषु तदा दृष्टिम తతస్వదీయా దైనాభిరంధ్రా ఉదం చితం కించన కించపద్మం నిలీన నిశేషపదార్థమాలా సంక్షేపూపం కలాయమానం తదే దంబోరుహకుమం తే కలెరాత్తోయ పదే ప్రరుఢం बहिर्निरीतम परितस्पुरत भीहि सदाम अभिर्वान तमलम नक्रंते संपुल लपत्रे निदरां मिचित्रे तस्मिन् भवत सरोजे सपदमजन्मा विधिराविरासीत स्वयं प्रबुद्धा किलगे दरासीहि अस्मिन् परात्मन ननपाद मकल्पे स्वमित्तमुत्ता पितपद मयोनि हि अनंतभूमा ममरोगहरासिम निरुनदिवाता लयवा విష్ణు అస్ పరాత్మన్నముత్ పితపద్మయోని అనంతభూమా మమరో గరాసిం నిరుందివాతయ వాస విష్ణో అస్ పరాత్మన్నముత్ పితపద్మయోని అనంతభూమా మమరో గరాసిం నిరుందివాతయవాస విష్ణు குருவாயூரப்பாச்சரணம் சர்வத்திர நாம சங்கீர்த்தனம் கோவிந்தா கோவிந்தா இந்த எட்டாவது தசகத்துக்கு ஒரு சிறப்பு இருக்கு இதோட பதிமூணாவது ஸ்லோகமான அஸ்மின் பராத்மன் எப்பேற்பட்ட வியாதியோ அல்லது நோயையோ குணமாக்கும் மந்திரமாக கருதப்படுகிறது காஞ்சி ஸ்ரீ மகா பெரியவர் இந்த மந்திரமான அஸ்மின் பராத்மன் ஸ்லோகத்தை தினமும் நூற்றி எட்டு தடவை நாற்பத்தஞ்சு நாட்கள் சொல்லி வந்தால் எப்பேற்பட்ட நோயும் குணமாகும் அப்படின்னு சொல்லியிருக்கார் தினமுமே இந்த ஸ்லோகத்தை நாம் பாராயணம் செய்து வந்தால் ரொம்ப நல்லது இந்த எட்டாவது தசகம் முடியும் பொழுது இந்த ஸ்லோகத்தை நாம் மூணு தடவை சொல்லி முடிக்கணும் நமஸ்காரம்